ए विदेशी भाई ना हाँ भौणी आम अपा कहते तमर परिचय दियो एटा बोधे सुंदरी झील मानकर गोटे खराब रोग एमती कणे कणे चाहूथिबे आ कथा पदे कहबाकू लाज करिवे ताहले सुन भौणी मो परिचय ठीक अच्छे भाई मो हृदय कोणरू मानस पटारू उंकी मारे स्नेह श्रावण परिचय कहूची तुमकू सुन कहूची सुन हे भौणी माने मन कि सुन ठीक अच्छे भाई हृदय कोणरू मानस पटारू कि मारे स्नेह श्रावण परिचय कहूची तुमकू सुन कहूची सुन परिचय कहूची तुमकू सुन कहूची सुन मो हृदय कोणरू मानस पटारू उंकी मारे स्नेह श्रावण परिचय कहूची तुमकू सुन कहूची सुन परिचय कहूची तुमकू सुन कहूची सुन ए भौणी माने मन ध्यान देखि सुनुच तम परिचय हाँ अंग देश राजेश्वर कनक कुमार मो कनक कुमार अंग देश राजेश्वर कनक कुमार मो कनक कुमार भीमार्जुन जुधिष्ठिर काका हेबे मोर से काका हेबे मोर मो गर्भधारी माता वृषाली देवी रे वृषकेतु अटे मन मो परिचय कहूची तुमकू सुन कहूची सुन परिचय कहूची तुमकू सुन कहूची सुन
ମାନେ ହଁ ଭାଇ ଶୁଣିଲ ତ ମୋ ପରିଚୟ। ବୃଷାଳୀ ଦେବୀ ମୋ ମାତା, ମହାମାନ୍ୟ କର୍ଣ୍ଣ ମୋ ପିଅର, ଭୀମ ଅର୍ଜୁନ କାକା ହେବେ ମୋର। ଅଶ୍ୱମେଧ ଯଜ୍ଞର କାରଣେ ଛାଡ଼ିଛନ୍ତି ଯଜ୍ଞ ଘଟକ। ତାରି ସନ୍ତାନେ ମୁଁ ବୁଲି ବୁଲି ଆସିଲି ଏ ପଥେ। ହେଲେ କହିକି ପାରିବ କି କାରଣ ତୁମ୍ଭେ ଏ ନିର୍ଜନ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ବୁଲୁଅଛ? ଆରେ ଏ ବିଦେଶୀ ଭାଇ ନା, ହଁ ଭଉଣୀ। ଆମେ ନା ଏଇଠି ଶିବ ମନ୍ଦିର ଆସିଛୁ। ହଁ ଭଉଣୀ। ତାମାନେ ତମେ ମହାଦେବଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିବା ପାଇଁ ଆସିଛ? ହଁ ଠିକ ଅଛି ବିଦେଶୀ ଭାଇ ନା, ଆମର ସେପଟେ ଅନେକ ସମୟ ହେଇଗଲାଣି, ହଁ ଭଉଣୀ। ଆମେ ଆସିଛୁ ତାହେଲେ। ଶୁଣ, କିଛି ନହେଲେ ବି ନାଟା ତ କହିକି ଯାଅ। ତାମାନେ ତମେ ମୋ ନାଟା ଶୁଣିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ ନା? ହଁ ହଁ, ମୁଁ ତମ ନା ଜାଣିବାକୁ ଚାହେଁ। ମୁଁ କୁହ। ମୋ ନାଟା ହେଲା ତମ ନାଟା ହେଲା? ମୋ ନାଟା ହେଲା ହଁ। ମୋ ହି ନି ଲା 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 ଲା। ଆରେ ବାଃ, ନାଟା ଯେମିତି ସୁନ୍ଦର, ସେ ଦେଖିବାକୁ ତାଠୁ ଆହୁରି ଅଧିକ ସୁନ୍ଦର। ମୋ ହି ନି, କୋଉ ଉପାଦାନ ଗଢ଼ା ଏ ମୋହିନୀର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଶରୀର। ହଁ, କୋଉ ଉପାଦାନ ଗଢ଼ା ଏ ମୋହିନୀର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଶରୀର। ଚାନ୍ଦରୁ ଚାନ୍ଦିନୀ, ତାରାରୁ ରୋଶଣୀ, ଚୋରେ ଆଣିଛୁ ସତେଲ ମୋହିନୀ। ସତରେ ମୋହିନୀ, ତମକୁ ଦେଖିଲା ବେଳଠୁ ନା ମୁଁ ତମ ପ୍ରେମରେ ପାଗଳ ହେଇସାରିଛି। ଚାନ୍ଦରୁ ଚାନ୍ଦିନୀ, ତାରାରୁ ରୋଶଣୀ, ଚୋରେ ଆଣିଛୁ ସତେଲ ମୋହିନୀ। ପରାଇ ଜରା ସତେ ଲାଗୁ ନୀଳ ପରି ପରି ପରି, ନୀଳ ଆକାଶ ତଳେ ଭସା ମେଘ ହେଲେ ଭଉଁରୀ। ମେଘ ମଲ୍ହାର ରାଗେ ଚାଲୁଚୁଲ ସାଜି ମୟୂରୀ, ନୀଳ ଆକାଶ ତଳେ ଭସା ମେଘ ଖେଳେ ଭଉଁରୀ। ମେଘ ମଲ୍ହାର ରାଗେ ଚାଲୁଚୁଲ ସାଜି ମୟୂରୀ।
रात भाग्य बोले हेला आज तो साथे सखात प्रथम देखा रे मन चोरी कलु तुही सत छाड़ी जीवा तुम मन हेउ नाही तू बन हसिनी रूपसी मोहिनी आखि पला करे तुही तू सजनी तो सबु ठरू साथे मुक्ता पर झरी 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 नील आकाश तले बसा मेघ खेले भौरी मेघ मोल्हार रागे चालू चुलो साजी मयूरी नील आकाश तले बसा मेघ खेले भौरी मेघ मोल्हार रागे चालू चुलो साजी मयूरी धन्य धन्य तुमे रूपसी मोहिनी केते काल बसी तुमको गढ़ी अच्छी पिही अरे हाँ तो अनेक समय है अपेक्षा कलिनी किंतु किंतु से माने ए पर्यंत आसिलेनी कौन पाई अरे ना ना मते मते तांको अनुसरण करने को हबो अरे हाँ मते तांको खोजिबा को हबो।